ले बा बीनणी तो बा फिरे थाणा में हाथ मारती। अर वो टिंगर तो उड़ गयो दिन गई। आ गोडां वाली दवाई मंगाणी जिको के करूं, मेरे तो गोडां मां ग्रीस नी उड़ गयो, जमा ही कोनी हालीजे। के करूं, आ तो रमाण ही होगी। ले भाई, देखां, ले बीनणी आवे तो है, आ कियां आवे है चाली। ओह, बुढ़ापा में भाई घणो दुख है। ए, के बात होगी बेटा, कियां सिर पकड़ राख्यो है? बाऊ, मेरे तो सिर दुखे है बहुत ही जोर को। के हो गयो? के ठा, गर्मी गर्मी दुखे, कोई काम पड़्यो सारो ही करण आलो। ए, गोडा तो मेरा ही दुखे है, तेरो सिर दुखण लाग गयो के? के ठा बाऊ, गर्मी लाग गई कोई, मेरे तो चक्री चढ़ रही है सिर में। ए, चक्री के चढ़ रही है, वो छोरो उड़ गयो। अर मैं तो या स्वांत करी भी जे फोनड़ो कर दे तो वो मेरा गोडा की दवाई ले आवे आऊं तो। हाँ, बाने तो फोन कर देसूं। आ काम वाली आज तो सिर में ही आगी, के करूं, मेरे तो डाढो जोर को सिर दुखे है। ए, काम तो बेटा गोली गाली ले गया, वो तन्ने ही करनो पड़सी, मेरा तो गोडा दुखे है, के करां तो। ना बाऊ, आज तो काम मेरो कोनी होवे, सारो ही काम पड़्यो है माऊ, रो तावड़ियो चढ़ियो। तो तेरू ना होवे तो कुण करसी काम है? काम तो माऊ कोई न कोई स्कीम तो बिठानी पड़ेगी। माऊ बी विक्की ने बुला लियो नी। विक्कियो? हाँ। ए वो विक्कियो तो जमा काट्यो बाढ्यो है, वो की न्याल कोन करे, के न्याल करे, वो चावड़ी को गुटको पी के माथो खा के जांतो रहसी। कठे ही कोन जे माऊ, बिन रुपया दे देस्यां 500। हैं? ए तेरो राम निसर गयो के 500 रुपया आंकड़ा का पता है के? अरे माऊ थे टेंशन क्यों ल्यो, थे बुलाओ तो सरी, मैं आप ही संभाल लेस्यूं, कोन द्यूं बिन नब्बड़। ए बुलावां के फेर, तेरे कन है, जा फोन कर दे बिने, फोन है नी तेरे कन? ठीक है माऊ, मैं ल्याऊं फोन। ए ल्यावे है के फोन है? ए इतनी देर तो अठे ही हो फोन है, अब किन गयो? और यो ले, जेब में ही है फोन तो। तो माऊ थे भुला परचागे, थे ही बुला लियो, थे ही कर दियो फोन। मैं ही बुलाऊं के? हाँ। ले चलो, मैं ही बुला लियो फिर। हेलो। हाँ, राम राम माऊ। हाँ, राम राम बेटा, तकड़ो है के? ओ, जमा तकड़ा। और के काम लाग रियो है? काम तो थाने ला कामां तो ठा ई है। तो तू एक काम कर बेटा, घर कन आ, तेरू काम है थोड़ो। के बात है, आज ही आयो कोनी, आज ही काम हो गयो? हाँ, तू आ तो सरी, काम है तेरो, जल्दी आई। के काम है, बताओ सरी। बस आए बाद में ही बतास्यां तने। इयां के? हाँ। पूरी मांग हो रही है फिर, हैं? हाँ, जल्दी आ, सागे चाह बणी पड़ी है, चाह पी ले। वाह जी वाह, माऊ है तो इस्या इतो लाड रखे, कमाल होगी, अभी आयो। हाँ, आजा बेटा, आजा। ठीक, ठीक, आऊं। ठीक है। के कह माऊ, आवे के? आवे बेटा, के अभी आऊं। चाह को कहते ही तो भाज के आवे। ठीक है, आ जाण दियो, फेर तो बिंगनु करा लेसूं मैं सोई काम। ए, 500 रुपया देसी के? मैं आप ही दे देसूं, थे टेंशन क्यों ल्यो? बस ठीक है, तो तू ही दे दे फिर। ठीक है। है बीनणी, बियां तो तू अड़ बात ही करी आवे। मन तो इयां लागे कोनी वो तने सारो लगा देसी के, वो तो काम बिगाड़े भला ही आयड़ो, सुधारे वो के है। काम तो माऊ मैं बीकनू कराई लूंगी, हर रही आगे की बात, तो मन्ने लागे कोनी आज के बाद वो मुड़ के कदी आवेगो, ना सेके आपां ने। ले बेटा, तेरा जच्चे भी यही करे। हाँ। मन तो ठा कोनी, तू ही सल्टी बिंग सागे। हाँ ठीक है, थारो पेंडो छुड़ा देसूं मैं। हाँ ठीक है तो, हैं, ले वो आवे नी। आई गयो के? वो आ गयो नी। घणो ही खातो है। कोई नी, कोई नी, आण द्यो, मैं आंदी दाई डिकूं मैं भी। आग्यो, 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 डिकियो स्कीमी आग्यो। आग्यो, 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 डिकियो स्कीमी आग्यो। आग्यो। ओहो, विक्की, पधारो, पधारो। के बात, नाम लियो, हाजिर हो गया थे। बड़ी लंबी उम्र है थारी। अच्छा। बैठो, मैं कुर्सी ले आऊं। आज इतनी मांग कियां हो रही है? अरे बेटा, बैठ जा। थारे तो चेहरे पर हाव भाव ही और आज तो। तो? सदा तो तंवरी चढ़ाओ थे। के न की को बोले विक्की, स्कीम तो के ठा थे घालो, पण काम ने थे की कोन समझो, काम ने तो माऊ पाणी ताई पीजे। सही बात है। काम तो फिर ठा ई है, मेरे गांव में रिकॉर्ड है, काम बहुत करूं मैं। काम के मामले में तो सारो गांव वाह वाही करे थारी। हाँ, स्कीम तो चल घाल दूं कई बारी, पर काम ने तो मैं दिवाली कोनी। हाँ। काम तो मैं माऊ कन करूं, गांव में और भी घणा ही करूं। बिया थे कियां बुलायो, बताओ। मैं तो थाने ये बुला लिया, ये याद आ गया, आज थे आया, गेड़ो कोन मार्यो चाल टाइम जद। अच्छा, हाँ, चाल टाइम आयो कोनी, मैं आज के करूं, परते ताऊ कन उठ गयो। हाँ। तो बटे दाई चढ़ गयो। विक्की आ जा नी, तो सागे चाय प्या दूं आर, अर सागे 500 रुपया रिपड़ा दे दूं आर। 500 रुपया? हाँ। 500 रुपया तो थे मन ठा है, कोई काम कैसो, चलो, रुपया खातर काम कर देंगा, कोई बात कोनी। मैं थाने केऊं आर कोनी विक्की, आज मेरो सिर दुखे है बहुत ही। दवाई ल्याके देणी है? दवाई कोन ल्याके देणी थी, तो? मने माड़ो मोटो घर में सारो लगा दियो नी, मैं थाने रुपया 500 दे देसूं। अर सागे पा दूं चा। सारो तो लगा देंगा, रुपया सटे क्यों कोन लगावां, माऊ थाने तो बेरो ही है। हाँ। बेटा, वो तो घणो ही काम करे, ले लगा दे, लगा दे तू हिम्मत। हाँ, रिपिया तो दे दोगा नी? हाँ विक्की, मैं थारे खातर चा बना दूँ, थाने रुपया दे दूँ, मेरे पर विश्वास हो लो। हाँ, विश्वास है थारे पर, थे तो के करो, माऊ तो कई बारी ठगी मार जे। हाँ, माऊ मार जे, हाँ। मैं कोनी करूँ। थारी जिम्मेवारी है। जोगा, तेरे सागे किसे दिन मैं ठगी मारी, माऊ ठगी मार जे, क्यों बदनाम करे तू? रहण दे, रहण दे, माऊ जाणू मैं थाने। काम तो खैर मैं थारी लिहाज करूं, जद भी कर दूं, रिपिया की कोई बात कोनी, पर आज भाभी कह जब बात में दम है। हाँ भाभी, कोई दिक्कत कोनी, आपां कर द्यां काम। ठीक है विक्की, थे आजो, मने सारो लगा दियो और थे रुपया ले जियो। चलो, थे बताओ काम। आजो। रुपया दे दियो। अरे विश्वास राखो तो। हाँ, मैं बठे बैठ्यो थारो फोन आयो नी, जब परतो और कहा ताऊ जी और के आज माऊ कियां फोन करे है? मैं कह्यो, आ चा भी गेड़ो कोनी मारियो, जद करे, लाड बहुत राखे। ले, ले बेटा, गल्लां बचिया ना काढ, तू जाके लाग जा काम। चल ठीक है, जितो जल्दी निवड़ाई ते जल्दी 500 रुपया बण जी। हाँ, आ जाओ फिर, खेंच द्यां काम आपां। ले, ए रोण जोगो देख लियो के माऊ ठगी मार जे, माऊ ने बदनाम कर दे तू। रोण जोगा, किसे दिन तेरे साथ ठगी मारी मैं। आ बीनणी काम तो ईं कनूं करवाया है, पर वो तो गुड़ा तरियां चिप जाएगो, उतारे ही कोनी उतरेगो। ले देखो भाई, होई होई देखी आऊं मैं तो। ले, एक मिनट लाग रह्यो तो है दबादब। ठीक है, ये तब आवे। ए बेटा, आ कियां गी? लाग रह्यो माऊ दबादब दोनों हाथों 500 रुपया खातर काम करण। लाग रह्यो है के? हाँ। ए सारे घर को काम करवा ली? सारो करवा लियो भांडा बर्तन। अब आज है फिर बंटो वो टेकण हो गया शू। हाँ, इश्यू है नी, रोज रोज धक्के कोन चढ़े। हाँ। बढ़िया है। बारी रेडी है, हम तो यो लो। आ गयो नी? आ गयो नी। ओहो। माऊ आज तो भाभी रड़ कढ़ा दी काम करा करा के। रड़ के कढ़ा दी, विक्की, आज गर्मी ज्यादा ही है कि जद तो मेरो सिर दुखे है। गर्मी तो बहुत है। हाँ। लियाओ फिर 500 रुपया दे दो। हाँ, रुपया तो दे देसूं, थे थोड़ो सो बंटो और टेक आओ नोहरे में। बंटो के? हाँ। चलो, चलो, कोई बात कोनी। टेक आस्यां, अभी आयो। ठीक है, ठीक है बेटा, कामड़ो करवा ले, बुला बुला के। सो करा ली, बहुत ही चिंता क्यों करो? मैं तो कोई सब्जी और कटवा ली। अथनाड़ी के? हाँ। चलो। ओह। टेक आया के? हाँ, टेक आयो। बिया भाभी, यो काम तो 600 को है, पर चल कोई बात कोनी, थे 500 ही दे दियो। इया के? और के तो, गर्मी कितनी है, दिहाड़ी ही कोनी आवे इसी गर्मी में तो। नहीं, बात तो थारी ठीक है, पर मने ठा हो, इसे काम में थे ही अडास को। हाँ, नहीं, नहीं, काम तो जो मैं ओप सो कर दूँ, इसी बात कोनी। हाँ। दो दो दिहाड़ियां को एकलो ही कर दूँ मैं। चलो, मैं थारो हक को रखूँ, ल्यार दूँ, चलो। हाँ, लियाओ, लियाओ, अभी गर्मी बहुत है, 500 रुपया लिया बेटा, लिया। आज तो माऊ कमाल ही कर दी, अच्छी दिहाड़ी बनी है मेरे तो, मैं तो यहाँ फिरनो ही फिरनो। ले बेटा, चोखो है, तेरे रुपया 500 बन गया। और सही बात है। और? ये गांव में रोळ फिरां रे, 2 रुपया बन गया। सही है। लिया बेटा, लिया। ले आ गई। ए लो विक्की, रुपया 500 है। चलो कोई बात कोनी भाभी, थारो बहुत बहुत धन्यवाद है। धन्यवाद तो थारो जिको थे माने इसी गर्मी में सारो लगवा दियो। बिया आज मैं 500 किंगा ही देणा। हाँ। चलो बन गई बात है। अच्छा। छाती पर मूंग कोन दले गलो। सही बात। चलो ठीक है भाभी, जे कदी यहाँ पीसा टके सटे कराणो है नी ईमानदारी हूँ, तो आपां हाजिर हाँ, कदी बुला लियो। ओके? ओके। बाय। बाय। देखियो माऊ मेरो कमाल है। ए कमाल के डांगो, रुपया 200 कोई काम हो, बा रावती री बहू आवे, सारे घर को खुर्चियो कर जाती। अरे रुपया 500 टेके। थे रे क्या माऊ भोळा का भोळा, मैं बिन 500 रुपया देवे के मैं बिन द्यूं कोनी चिल्लर। तो अब के दियो है तो? माऊ 500 रुपया नोट नकली हो। नकली? हाँ। ले, ये नकली दे दियो तैं। ओ सारा गाम की स्कीम घाले नी तो। ले बेटा, घणो ही चोखो काम करियो फेर तो। हाँ। जा इयां कर, चा बना लिया आपणे। ठीक है, अब सासू बहू चा पीस्यां। हाँ, लिया। ए बेटा, चा कोनी ल्याई? माऊ टेक र आई हूँ, उकळे। टेक र आई है। ताल छिया में चालूं। ए, मैं या सोची ही। हाँ। बियां तो तैं गलती काम कर दियो। के? जे वो टिंगर पाछो आसी, बिनै ठा तो पड़ी जे वो नकली असली को तो। अरे माऊ, आज ही बिनै किसो ठा पड़े, अर पड़सी नी, अर जे घणा रोळा मचासी, तो रुपया 100-200 दे देस्यां, इसो ही बण काम करियो है। ले बेटा, सल्ट लई, मनै तो ठा कोनी। तो बिनै ठा पड़सी नी जद की बात है, थे अभी क्यां की चिंता करो। ले, तन्नै ही ओळमो है, तेरो जी करे बियां ही कर ले। वो सारे गाम की भूंड ले फिरे फिरे नी तो। क्यों भाई जी? ठीक है। कियां माथा पच्ची करो? माथा पच्ची तो हरियो हरियो लेणो ने, टूटेड़ो नट सोट सही करा लिया मको। अच्छा, हरियो लियाओ के? हाँ। तो भाई जी, मैं थाने इयां केऊं, एक दिन मैं थारे स्कीम घाल के 500 रुपया ले गयो। हाँ। तो स्कीम घाल के ले गया फिर थे वा। हाँ भाई। आज तो कोनी घालणी कोई? नहीं, नहीं, आज कोनी घालणी, आज घालणी के, मैं थारा 500 रुपया पुठा देणा चाहूँ। अच्छा, इड्डो राम बढ़ गयो। इसा पुठा देणा आ गया थे 500 रुपया स्कीम घालेड़ा? भाई जी यार, आज मैं मेहनत करी खटाई और मनै मिल्या 500 रुपया। अच्छा। और मैं चाहूँ थारा पुठा दे दूँ। ई खातर लियो भाई जी, बा जक दिन जरूरत ही घाल दी स्कीम, और ए लियो थारा 500 रुपया वापिस चको। अच्छा, आज फिर स्कीम घालण की सलाह है के? ना, ना भाई जी, अब मुड़ के स्कीम कोनी घालां, आज हक की कमाई दी है थाने। हक की कमाई के दी है बेटी का बाप, ये तो नकली नोट है वो। हैं? नकली नोट है वो। आज फिर कोई तू स्कीम घालण आयड़ो। ओ हो हो हो। मैं तो गरीब आदमी हाँ, बख्श दे। भाई जी, आज तो मेरे स्कीम घल गई। मैं माऊ रां घरे काम करा के आयो। हाँ। गाबां को, बुआरी को, भांडां को, सारो काम करा के आयो। अर बां काम कराई मन। ये तो नकली है। नकली कोनी भाई जी, बां धोखो करियो है, मेरे स्कीम घाल दी बां। अरे तो थे लोगां घालो जण थारे ही तो कोई घाली सी। अरे भाई जी, आज तो मैं 24 घंटा ही देखो भई स्कीम घाल लिया, इंगा घाल लिया, इंगा घाल लिया। नहीं, नहीं भाई जी, आज तो मैं मेहनत करी बहुत ही। आज तो चलो कोई बात कोनी भाई जी, थारा तो मैं बाद में देस्यूं, पहला मैं बां बात कर गया हूँ, इयां काम करा के स्कीम घाले। चलो ठीक है भाई जी। चलो, देवो तो दे दियो, बाकी म्हारा तो डूबेड़ा है ही। ना, ना भाई जी, देंगा, देंगा यार, वो स्कीम घाल दी, छोड़ूं तो कोनी। आग्यो, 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 बिकियो स्कीमी आग्यो। आग्यो, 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 बिकियो स्कीमी आग्यो। भाभी, ओ भाभी, इन्ने आओ। हाँ, आजो, आजो, झाका झुकी ना करो। अरे रोण जोगा, तू ये के नूंतेड़ो सो आयो है? बोळा स्याणा हो गए। के हो गयो? बोलण की तमीज ही भूल गया के थे? नहीं, बोळा पढ़ लिया के थे, हैं?